प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब्बो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हों सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हों। त संगवारी हो, आज हमन ह हमर कॉलेज ग्रुप एक घाव अउ घूमे बर आए हन। कहाँ आए हन? बहुत फेमस जगह चंदखुरी माता, सॉरी, चंदखुरी के माता कौशल्या के मंदिर। तो आप मन ला दिखाहूँ, बहुत सुंदर जगह है। मैं इहाँ ना 2 साल पहली आए रहे हों, तो बने नहीं रहिसे, अभी अपडेट हो गया, पूरा बन गया है, तो एकदम खूबसूरत है जगह ह। तो आप मन ला दिखात हों, चलो जाथन। तो ये दे मोर सहेली मन भी आए हेबे, यामिनी, योगिता, देविता, सविता, सब कोई आए हे, तो चलो जाथन। देखो कतका सुंदर जगह है। ये देखो, आगूच में राम मंदिर, राम भगवान के मूर्ति, कि राम ला खड़ा कर हो, सब जगह मस्त बेचावत हे। इहाँ इतना भीड़ है, कार के जगह नया बने है, तो ये जगह इतना भीड़ है, कार की मेला लगे असन, कार की नवा नवा बने है, सब कोई आत हे घूमे बर अभी। तो चलो देखथन इहाँ का का है तेला पहली। नहीं रे, कट गए एडिटिंग में। तो ये देखो, यहू मन आहे हमर क्लास के। तो चलो अभी घूमथन पूरा मंदिर ला। ऐसे है नजारा, पूरा तालाब के बीच में मंदिर बने है। अउ देखो, सब कोई इहाँ खाना वाना भी खात हेबे, सब कोई टिफिन लाहे ता। तो जब मैं आए रहे हों ना संगवारी हो, तो ए ह नहीं बने रहिसे, जगह ह नहीं बने रहिसे बे, ए मन भी नहीं बने रहिसे, ए ह पूरा अपडेट रहिसे, ए करा पूरा खाली जमीन रहिसे बे। अउ वो जो पुल है ना, जो ब्रिज बने हे, ए ह सिंपल रहिसे, तो अभी पूरा अपडेट हो गया मस्त। चलो अंदर जाथन। जब भी मंदिर आए रबे अउ भीड़ में चप्पल उतारे रबे ना, चप्पल ह गंवा जथे। त आप मन ल एक ठन ट्रिक बतात हों, एक ठन चप्पल ल एक जगह उतारहू ऐसे, अउ एक ठन चप्पल ना थोड़ा दूरिहा में उतारहू। कैसे? ऐसे। तहन ना उतार ना वैसने, तहन आपके चप्पल ला कोई खोजत ले थक जाही, अच्छा भी दिखत रही ना, खोजत ले थक जाही, कोई चोरा नहीं सके। तो आप मन ए तरीका जरूर अपनाहू, एक ठन चप्पल ला ए जगह, अउ एक ठन चप्पल ला ओ जगह, ऐसने करहू। हमन आ गए हन ब्रिज में, तो पास से नदी का, मतलब तालाब ह कतका सुंदर दिखत हे। ये देखो, साफ है पानी ह। तो भी जाबो मंदिर अंदर। तो संगी हो, नारियल ले डले में दे, तो अभी जाबो अंदर दर्शन करे बर। आप मन ला भी कराहूँ दर्शन। चलो जाथन हमन ह माता कौशल्या के मंदिर। बहुत सुंदर है जगह, मोला तो मजा आ गया एकदम। ना संगी हो, मंदिर अब्बड़ ज्यादा भीड़ हवे। ए हा एती है, मैं ओती खोजत रहे हों। तो अभी मंदिर भीड़ है, तो पहली एक कन देख लेथन, खाली होई तब जाबो। मंदिर अभी थोड़ा भीड़ रहिसे, तो हमन ह वेट करत रहेन, एक कनिक खाली होई त जाबो, अइसे कहिके। तब तक मंदिर के चारों कोती भाग ला पूरा एक भांवर आप मन ला दिखा देथों, सब कोती ला। ये देखो, एती घाट बने हे, नीचे तालाब में सब कोई जाके फोटो घलो खिंचात रहिसे। तो सब कोती ला एक घाव घुमा दूँ, मस्त गार्डन वार्डन बने हे तेला। तो चलो नीचे पहली पैर धो लेथन, तहां ले मंदिर जाबो हमन ह। ये देखो भगवान विष्णु। चलो, सब कोती ला एक भांवर घुमा देथों आप मन ला। बहुत आवाज आथे, काबर कि आज मंदिर म रामायण होत रहिसे, तेकरे सेती। तो सब कोती ल घुमात हों आप मन ला, चलो। देख सकथो संगवारी हो, कतका भीड़ हे तेला ऊपर से दिखात हों आप मन ला। अउ सब मतलब चारों कोती तालाब अउ बीच म मंदिर हे, तो अतना मस्त लगत हे इहाँ के नजारा ह। आजू बाजू गार्डन हे, त एकरा खीर बंटत हे प्रसाद, तो खाबो। ये देखो, प्रसाद मिल गया, तभी खाबो। एकदम मस्त बने खीर। योगिता, योगिता, तीन फल तुमन बतियाओ। त देखो, चारों कोती तालाब अउ आजू बाजू गार्डन अउ बीच म मंदिर अइसे बने हे मस्त। आप मन नइ आए हो तो जरूर आहू, एक घाव आके देखू इहाँ। तो का बोलथे, यहाँ के ना नाइट, मतलब रात के नज़ारा बहुत अच्छा हे, अइसे सुने हों, काबर कि नाइट में ना रात कन बहुत अकन लाइट वाइट जलथे सब जगह, तो बहुत अच्छा लगथे यहाँ के नज़ारा ह रात के। लेकिन हमन दिन में आहन, एकाध घाव रात में घलो आबो देखे बर कइसे लगथे रात के नज़ारा। फिलहाल तो दिन में आहन तो अतना प्यारा लगत हे, तो रात कन अउ कतना प्यारा लगत होही जब लाइट वाइट जलत होही त, है नहीं? कोन कोन रात में आए हो तहू ला कमेंट में जरूर बताहू। त चलो, अब तो सब कोती ला घुमा डरे, तो अब जे काम बर आहन तेला कर लेथन, यानी कि पहली माता जी के दर्शन कर लेथन। बहुत भीड़ रहिस संगवारी हो, अगर लाइन लगातेन ना तो लगातेच रहि जतेन, शाम हो जतिस। तेकर सेती हमन ना दूसरा रास्ता से एक कनिक गे हन, रिक्वेस्ट करे हन कि जान दे अइसे कहिके, तो आए हन। अब देखो माता कौशल्या के मंदिर, आप मन भी दर्शन कर लो। देख रहे का मंदिर के लाइन लगे हे, अउ ए करा रामायण होत त बैठ के सुनत सब कोई हा। ये देखो, मस्त सुघर रामायण होत ए करा। मंदिर के दर्शन करे के बाद अभी फोटो वोटो खिंचाबो, त हमर सहेली मन आगे हे, तो चलो फोटो खिंचाबो। के बाहर एक ठो राम भगवान के मूर्ति बने हे, देखो कितना सुंदर हे, कितना ऊंचा हे। तो तुमन ला श्री राम जी के जो मूर्ति बने हे, देखो कतका ऊंचा हे। तो चरण स्पर्श कर लेते हैं। मंदिर से बाहर के दृश्य कतका सुंदर लगत हे, ऐसे लगत कि यहाँ मेला होवत हे। देखो, देखो, चल, चल, चल। देवता मंदिर ले दर्शन करके आ गे हन। अब भूख लागत हे तो कुछ खा लिया जाए। तो अभी खाबो, सब कोई बैठे हन, देखो खाए बर। तो संगवारी, मैं बाल कटा डले हों और मोर छोटे छोटे बाल कैसे लगत तेला कमेंट में जरूर बताहू। तो चलो खाबो। तो बैठ गए हैं। तो सुबह के निकले हन घर ले 10 बजे के, तो भूख तो लगना ही रहिस ना। तो अभी शाम के 4 बज गए हे, तो अभी हमन कुछ खा लेथन, खाए बर बैठे हन। तो मैं लाए हूँ एकरा पुलाव और मोर सहेली मन पूड़ी उड़ी कुछ लाए हे, तो मैं अभी परोसत हूँ। तो आप मन ला खाना खाए के बाद मिलथन, ठीक है। पुलाव, पूड़ी। जाबो। खाबो नहीं, हमन सबो खाए बर रेडी रहते। चंदखुरी आए रहेन, चंदखुरी कौशल्या माता के मंदिर के दर्शन करे के बाद अभी हमन घर जावत हन। तो चलो अब जाथन घर जी, मजा आइसे, अब्बड़ मजा आइसे। और जगह भी एकदम अच्छा है, बहुत अच्छा लगिस यहाँ आके। तो आप मन भी यहाँ जरूर आहू और कौन कौन आगे हो तेला कमेंट में जरूर बताहू। तो चलो जाथन अभी, आप मन ला घर जाके मिलहूँ। आगे हम चांदनी चौक। तो देखो एकरा कितना मस्त लगथे नजारा हा। देखो। नजारा कैसे लगा, जैसे का? तो चलो आप मन ला दिखात हव। वैसे तो मोर अउ वीडियो में देख डले हो, तभो ले घाव दिखा देथो। चांदनी चौक घुमात हव। हाँ? हाँ, चल ना बनाथन। देखो, टाटा। ए दादा, ऊपर नीचे हो। संगवारी हो, त हमन घर आ गे हन। अउ अभी तो संगवारी हो, आत आत ना मोर आँख में कचरा घुस गे रहिस, देखो ना, अब्बड़ पिरावत हवे। तो अभी आँख ला ठीक करना है, काबर कि कार्यक्रम है ना, तो कार्यक्रम में जाना है, तो मोला ठीक करना है। हाँ, तो का बोलथे, पहले आँख ला ठीक करूँ तभे तो जा सकूँ ना ओकरा। तो बने रहू आप मन ह, मैं आप मन ला मिलथों बाद में। तो संगवारी हो, हमन घूम घाम के घर आ गे हन। अउ मैं आज के मोरे वीडियो ला बस अतने तक रखत हूँ। अउ ये रहिसे आज के एडवेंचर वीडियो, अउ ए मन हरे मोर जम्मो संगवारी मन हा। तो आज के वीडियो कैसे लागिस तेला कमेंट में जरूर बताहू, अउ मोर संगवारी मन कैसे लागिस तहू ला जरूर बताहू कमेंट में। तो मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जावत जावत वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू। तो फिर मिलथन, जय जोहार, जय छत्तीसगढ़।